अब हाणे शादी सुख सां थी वई। हाणे बस शादी जो पलो पायो, पलो पायो, राजा जो राज कयो, प्रजा जो सुख कजो, अन्न पानी जा भंडार भरजो, जड़े तिलक जी जयकार कजो, चारई बना सावा कजो, चारई बना सावा कजो, जड़े तिलक जी जयकार कजो, बोल तुर छत्र की जय। अब कुआरेता घोटदा शादी जो लख लख वाधायूं हुजनि। हाणे खुशी खुशी नियाणी खे विदा कयो ऐं आसीसा कयो त नियाणी खुशीअ सां पंहिंजी ज़िंदगी आबाद रखे। उंगली पकड़ के तूने चलना सिखाया था ना, दहलीज ऊंची है ये पार करा दे। बाबा मैं तेरी मलिका, टुकड़ा मैं तेरे दिल का, एक बार फिर से दहलीज पार करा दे। मुड़ के ना देखो दिल भरो, दिल भरो, मुड़ के ना देखो दिल भरो, मुड़ के ना देखो दिल भरो, दिल भरो, मुड़ के ना देखो दिल भरो। फसलें जो काटी जाए उगती नहीं है, बेटियां जो ब्याही जाए मुड़ती नहीं है। फसलें जो काटी जाए उगती नहीं है, बेटियां जो ब्याही जाए मुड़ती नहीं है। ऐसी विदाई हो तो लंबी जुदाई हो तो दहलीज दर्द की भी पार करा दे। बाबा मैं तेरी मलिका, टुकड़ा हूँ तेरे दिल का, एक बार फिर से दहलीज पार करा दे। मुड़ के ना देखो दिल भरो, दिल भरो, मुड़ के ना देखो दिल भरो। मेरे दिल भरो, बर्फें गलेगी फिर से। मेरे दिल भरो, फसलें पकेगी फिर से। तेरे पाँव के तले मेरी दुआ चले, दुआ मेरी चले। उंगली पकड़ के तूने चलना सिखाया था ना, दहलीज ऊंची है ये पार करा दे। बाबा मैं तेरी मलिका, टुकड़ा हूँ तेरे दिल का, एक बार फिर से दहलीज पार करा दे। मुड़ के ना देखो दिल भरो, मुड़ के ना देखो दिल भरो। शुक्र आहे मालिक जो, ज़िंदगी जो वॾे मां वॾो भार लही वियो। अफ़सोस अफ़सोस असीं अॼु बि नियाणी खे भार था सम्झूं। दुनिया दुनिया वञी चंड ते पहुती आहे, अलाए केतिरी तरक़ी करे वई आहे। असांजो समाज अॼु बि नियाणी खे भार थो सम्झे। गीता, नियाणी भार न आहे हूंदी। अड़े नियाणी त घर जे बाग जो उहो गुल आहे जे बेकार सां सॼो घर मेकियो थो पवे। हा, नियाणी फर्ज़ आहे, असां पंहिंजो फर्ज़ निभायो आहे ऐं इन फर्ज़ निभाइण में
असां सां मालिक वॾी सहायता कई आहे। इन ॻाल्हि ते हुनजो जेतिरो बि शुक्र मल्हायूं सो सफ़ा थोरो हूंदो। सही था चओ, मालिक पाण अची करे नियाणी जे काज में हाज़िर था थियनि। न त मूं त कॾहिं सोचियो बि न हो त मलका जी शादी एॾे सुठे घर में थींदी ऐं असांजो काज एॾो भलो थींदो। मालिक हर काज में हाज़िर हूंदा आहिनि। उन्हनि जी ख़लक़ियल ही मखलूक उहा उन्हनि जी ज़िमेवारी आहे। ही त असीं इंसान आहियूं जेके पाण में नाजाइज़ ख़्वाहिशूं पैदा कयूं था ऐं इहे ख़्वाहिशूं असांखे मायूस थियूं कनि। न त भॻवान वटि मायूसी जो को तसवुर ई न आहे। बस पुट अजय जी शादी थी वञे हा त ज़िंदगी जो बाज बोर हल्को थी वञे हा। गीता राणी जीअं धीअ मलका जी शादी थी आहे ऐं उन जी शादी जी जेका असांखे भॻवान ख़ुशी ॾिनी आहे कंदो भॻवान त असांखे अजय जी बि इहा ई ख़ुशी ॾिसण लाइ मिलंदी। भगवान ते भरोसा रखण वारा सदाई सुकून जी ज़िंदगी गुज़ारीनि था। भगवान ते भरोसो रखण वारा सदाई सुकून जी ज़िंदगी गुज़ारीनि था। तव्हां त पंहिंजा ॿार सदाई भगवान ते रखिया आहिनि ऐं भगवान बि तव्हांजा ॿार खया आहिनि। बस गीता हिकिड़ी ख़्वाहिश अथमि। सोचींदो हुउसि त धीअ मलका जे काज खां पोइ शादीअ खां पोइ हरिद्वार कंदुसि। गुरु बालपुरी जो आश्रम खिरथल इंडिया में ॾिसंदुसि। श्री गुरु ध्यान गुरु जी मड़ीअ में वञी चरण चुमंदुमि। पर वक़्तु ऐं हालातनि कुझु मजबूर करे विधो आहे। पर मायूस न आहियां। मूंखे ख़बर आहे मुंहिंजो गुरु बालपुरी मूंखे कॾहिं मायूस थियण ई न ॾींदो ऐं ज़रूरु इन दास खे हिकिड़ो ॾींहुं पंहिंजे चंडनि में लॻाईंदो। गुरु बालपुरी तव्हांजी इहा आस ज़रूर पूरी कंदो। पर हा ॻाल्हि ॿुधो, मूंखे बि वठियो हलिजाऊं। जेतिरा गुरुअ जा दास तव्हां आहियो एतिरी दासी मां बि आहियां। हा मुंहिंजी राणी, तोखां सवाइ भला आउं अकेलो कीअं वेंदुसि। हम तेरे बिन कहीं रह नहीं पाते, तुम नहीं आते तो हम मर जाते। हम तेरे बिन कहीं रह नहीं पाते, तुम नहीं आते तो हम मर जाते। हाय प्यार क्या चीज है ये जान नहीं पाते। हम तेरे बिन कहीं रह नहीं पाते, हम तेरे बिन कहीं रह नहीं पाते, तुम नहीं आते तो हम मर जाते। हाय प्यार क्या चीज है ये जान नहीं पाते। हम तेरे बिन कहीं रह नहीं पाते, तुम नहीं आते तो हम मर जाते। हाणे इहो नचण बंदि कर, थकी पियो हूंदे वञी आराम कर। मलका ज़िंदगी में जेके हक़ीक़ी ख़ुशी मूं ॾिठी आहे सा अॼु ॾिठी आहे। गीता मलका जी शादी अहिड़े सुठे घर में थी आहे तोखे आउं लफ़्ज़नि में कीअं ॿुधायां। अॼु त उहो आराम ईंदो जेको शायदि ज़िंदगी में कॾहिं न आयो हुजे। अॼु उन ई हंध ते आउं सुम्ही महसूस कंदुसि कि सुर्ग में सुतो पियो आहियां। तूं वही ये जमाला गाईंदे आऊं वञी थी आराम कयां। मेरे दाता तेरा शुक्र करा।